सबसे पहले मैं सभी को प्रणाम करता हूँ। नमस्कार, प्रणाम जयराम जी। लेकिन कैसे भैया? निरहू के घर आई कलुआ कफाली, निरहू के घर आई कलुआ कफाली, निरहू के घर आई कलुआ कफाली, कनवा में पहिने व सोनावा कबाली, एक टमाटर नियर गाल बा, चकाचक माल बा, चकाचक माल बा। निरहू के घरे आइन कलुआ कफाली, निरहू के घरे आइन कलुआ कफाली, कनवा में पहिने व सोनावा कबाली, एक टमाटर नियर गाल बा, चकाचक माल बा, चकाचक माल बा।